आउ कुकुर कौन कहला भो आउ ऋषि तो बापा ना कौन बापा ना कौन बापा ना कौन टुटू कहलु जेजे आम ठाकुर जे कहाँती ऋषि ठाकुर जे से ठाकुर जे आ बापा कहाँती बापा बापा कहाँती बापा कहाँती ऋषि केमी नाच हम मंटू दादा बाहर को एपटे एपटे केमी नाच हम टे देख के नाच हम केमती नाच केमती केमती मुंडरे हाथ दे नाचिबा मुंडरे केमती हाथ दबा